जरा मां सोने साने चादर में गॾु हूंदी हुअसि जिब्रील ख़ुदा जो क़ुरान खणी ईंदो हो। ॿुधो मुसलमानो, मुंहिंजी अम्मा आयशा सिद्दीक़ा सां दुश्मनी रखण वारो यादि रखो क़यामत जो ॾींहुं थींदो। मुंहिंजी अम्मा आयशा सिद्दीक़ा साईं जन जे दामन खे पकड़े करे दाह ॾींदव। ए मुंहिंजा सुहिणा नबी, मां 9 साल तुंहिंजे चादर जे हेठों गुज़ारियमि। जिथों तूं खाईंदे उतों मां खाईंदी हुअसि, जिथों तूं पीअंदे उतों मां पीअंदी हुअसि। साईं जॾहिं मां तुंहिंजे चादर में हूंदी हुअसि त जिब्रील ख़ुदा जा सलाम खणी ईंदो हो। साईं जॾहिं मां तुंहिंजे चादर में हूंदी हुअसि त जिब्रील ख़ुदा जो क़ुरान खणी ईंदो हो। ए मुंहिंजा सुहिणा नबी, तूं पाण फरमायो अंत ज़ौजती फि दुनिया वल आखिर। आशा तूं दुनिया में भी मुंहिंजी घरवारी, आखिरत में भी मुंहिंजी घरवारी। ए मुंहिंजा सुहिणा नबी, पर तुंहिंजी वफ़ात खां बाद तुंहिंजी उम्मत मूंखे मुनाफ़िक़ चयो, कुते नहीं बिल्लियुनि जे मथां तुंहिंजी इज़त जा नाला रखियऊं। ओ मुंहिंजा सुहिणा नबी, हर मुर्स खे पंहिंजी इज़त प्यारी हूंदी आहे। तूं पाण फरमायो आशा तूं मुंहिंजी इज़त आ, आशा तूं मुंहिंजी आबरू आ, आशा तूं मुंहिंजी असमत आ। ओ सुहिणा तुंहिंजी इज़त ते हिननि ज़ालिमनि हमलो कयो आहे। ॿुधो टंडे बाग जे गिरदो नवाज़ जा मुसलमानो, ख़ुदा जी ज़ात जो कसम आहे, जेकर मोहम्मद पकड़ियो त केरु जान कोन छॾाए सघंदो। जेकर जोगीअ खे तव्हां गारियूं ॾिनूं त कारी अब्दुल वाहिद शिकायत कंदो, पुलिस में तव्हांखे ॿधाईंदो, केस कंदो, तव्हांखे कोई नुक़सान कोन थींदो। पर मां वटि मेल खणी आयो आहियां, मुअद्दिबाना गुज़ारिश थो कयां, जेकर पैगंबर जे घर वारनि ते, नबी जे यारनि ते हमलो कयो त मुहम्मद फरियादी थींदो। तुंहिंजा मुंहिंजा यार सही आहे। मौलवी आ त मौलवी जा यार भी मौलवी, हाफिज़ आ त हाफिज़ जा यार भी हाफिज़, हाजी आ त यार भी हाजी, वापारी आ त यार भी वापारी, जेकर कोकरी आ त यार भी कोकरी, कुतई आ त यार भी कुतैयन, क्रिकेटी आ त यार भी क्रिकेटियन। याद रखो मुसलमानो, जे मुंहिंजो सोहणो नबी पाक आ त नबी जा यार भी पाक हन। नारे तकबीर। पंहिंजे सोने नबी जे कपड़े ते मख खे भी बर्दाश्त नथो करे। मुसलमानो, जंहिं नबी जे जिस्म मुबारक ते, जंहिं नबी जे कपड़े मुबारक ते ख़ुदा मख बर्दाश्त नथो करे, जेकर आशा आरी हुजे हा त अल्लाह पैगंबर जे बिस्तरे ते 9 साल आशा खे छो बर्दाश्त करे हा। दुआ कयो अल्लाह असांखे सभिनी सां मोहब्बत नसीब फरमाए। एक दफ़े अम्मा फातिमा अम्मा आशा जो बहस थी। अम्मा फातिमा चयो, आशा मां मोहम्मद जी धीअ, तूं अबू बकर जी धीअ। मुंहिंजी अम्मा आशा फरमायो, पुट फातिमा मुंहिंजी दिल थदी, मां चवां थी ख़ुदा जी ज़ात जो कसम आ, मुंहिंजे पीउ अबू बकर जहिड़ा हज़ार अबू बकर तुंहिंजे पीउ मोहम्मद जे जुती जे मिट्टी जे मथां कुर्बान। पर पुट फातिमा, तुंहिंजे पीउ मोहम्मद रसूलुल्लाह फरमायो आ, क़यामत जे ॾींहुं हर औरत पंहिंजे मुड़स सां गॾु हूंदी। जॾहिं क़यामत जो ॾींहुं थींदो, तुंहिंजा हथ अली जे दामन में हूंदा, तूं अली सां गॾु जन्नत में वेंदीअ। मुंहिंजा हथ मोहम्मद जे दामन में हूंदा, मां मोहम्मद सां गॾु जन्नत में वेंदसि। केरु जेको इनाम आशा सिद्दीक़ा सां मुक़ाबलो? उहा आशा सिद्दीक़ा जंहिंजी पाक दामनी में अल्लाह से फरमायो, अल खबीसात लिल खबीसीन वल खबीसून लिल खबीसात वत्तय्यिबात लित तय्यिबीन वत्तय्यिबून लित तय्यिबात उलाइका मुबर्रऊन मिम्मा यकूलून लहुम मग़फ़िरतुन व रिज़्क़ुन करीम। अल्लाह से फरमायो, पलीत औरतूं पलीत मर्दन जे लाइ, पलीत मर्द पलीत औरतुनि जे लाइ, पाक मर्द पाक औरतुनि जे लाइ, पाक औरतूं पाक मर्दनि जे लाइ। ए मुंहिंजा सुहिणा नबी, जीअं तूं पाक आहीं, क़यामत ताईं तुंहिंजूं घरवारियूं भी पाक।